ए हो, सुनो तो जरी। आवा ही है। कौची कहूँ जी? नहीं हो। हाँ। ये हम 2-3 दिन से गौर करी थी, ये हमरा खानमा में ये चाउर कहाँ से मिल जाए? चाउर? हाँ। चाउर का नहीं है जी। भातवा मिल है तब तो मान सके ही कच्चा रह गए, ये रोटियों में चाउर मिल रहा है। हैं? ये देखा तो ये ला। अरे ये चाउरे ना है। आज ना जी रोटियां बनावे थली ना, यानी चाउरो चुनी थली, ओकर बाद तो काहे नहीं वैसी सा टूट गेलो होते। ये सट गई तो अंदर ही सट गए। का तेरी के कैसे हो गेले होता, हम कौची करबै चाउर डाल के? अगे my, हमरा कभी कभी डर लग रहा है। कौची? कि तू कहीं अच्छा तुच्छा ना पढ़ा के खिया रहा है। पागल हूँ जी? हम ई इधर- कौची तू बोला है? ना ना, हम 3-4 दिन से गौर करे छो कि जहिना से तोर भाई अलथू ना है, हाँ। जहिने से हमरा कच्चा चौरा मिल रहा है। माने अब हम अच्छा पढ़ा के तोरा खिएबी ना? ना, हमरा कहे तो डाउट हो रहा है। ये बतावा तो भातवा मिल जाला तक तो मान लो कि भातवा के चौरा भाई है, ये रोटियों में मिली थे रे बाप ये। है तोरा बिना मतलब के शक धर लेल को है। दलियो में निकाल के। अरे तो कही तो हुई कि चुनी होती तो कैसे हो गले होते। ना। ना का? अब खा चुपचाप है। ना, 3-4 दिन अब हम घरे के खाना उना ना खाबो ना। ई का तो हमरा अब डर लगे थे कहीं तू अच्छा तुच्छा ना पढ़ा के खिया दे रहा है। बाप रे बाप, कितना तोरा पर हमरा शक ये? बनल हवा जी बट। देखा तो ये चौरवा जे छतबे के तो रूप है। अरे कही तो नहीं जी कि कैसे हो गेले होते। अब हम 3-4 दिन घरे के खाना उना ना खाबो रे बाप, रह दे, ले जा खाना। हाँ दीदी, आगे जाना ही गे पकड़ा ना गेलिया। आगे खानमा दे थली ना जे देख लेल थू आ कहत हथी कि ये हमरा चाउर कहाँ से मिल गेलक रोटिया में। आ जाना है आज 2 दिन 3 दिन हो, 3 दिन होलौ है, आज आएंगे कुछ होते ना ना गे। आ कहत हथी कि आज के बाद हम खानमो ना खेबी गे, जे कह रहल थिन है का करबै। ये भगवान क्या।